एक बार फेर बेमौसम बारिश ह किसान मन के चिंता बढ़ा दिए हे। आज जिला के कई जगह म बारिश होवत हे, जेन ह किसान मन के फसल ल चौपट करे म कोनो कसर नइ छोड़त हे। वर्तमान म किसान बड़े मेहनत ले खून पसीना एक करके फसल ल बीमारी अउ पशु मन ले बचा के काटे के लायक बनाए हे, लेकिन ये बेमौसम बारिश ह फसल ल नुकसान पहुंचाथे अउ किसान मन के उम्मीद म पानी फेर के उनकर चिंता ल बढ़ावत हे। एक कती किसान मन धान के फसल ल काटे म लगे हे, त ज्यादातर किसान मन फसल ल काट के घर ले गए हे अउ धान खरीदी चालू नइ होए ले धान के रख रखाव म किसान मन के आघू बड़े समस्या आवत हे। उहें, किसान मन सरकार ले जल्द धान के खरीदी करे जाए के मांग करत हे। जब न्यूज़ 36 के टीम ह मौसम के जानकारी बर मौसम विभाग के रुख करिस, तब अधिकारी ह महज एक दिन तक मौसम खराब रहे के बात कहिस, ओकर बाद मौसम साफ हो जाही। प्रदेश म जोन धान खरीदी ला सरकार ह 1 दिसंबर ले चालू करे के बात कहत हे और कहीं न कहीं यहाँ जोन किसान मन ह ओकर आगू एक बड़े समस्या हो गए हे, काहे कि मौसम घलो खराब हवय और जोन किसान मन ला भारी नुकसान के सामना करे बर पड़त हवय, काहे कि जोन किसान मन घर म अपन धान ले चुके हे और कई ऐसे हवय, ज्यादातर जोन फसल हवय वो हर कहीं न कहीं कट चुके हवय और घर म चल दिए हे, तो कहीं न कहीं यहाँ जोन किसान हवय वो मन ला बड़े समस्या होवत हवय और घर म रखे के समस्या होवत हे, काबर कि जोन पाछू समय म जैसे मिट्टी के हमर घर रहे तो हमर जोन घर म एक धान ला रखे बर कोठी बनाए जावत रहिस हे, जेमा हमर धान ला रखत रहिस हे, जेमा धान घलोक नहीं सड़त रहिस, लेकिन अभी ऐसे हे कि आवास घलोक बना दिए गए हवय ओमन ला तोड़ तोड़ के। तो किसान मन के आगू एक बड़े समस्या हो गई कि धान ला उकर कहाँ रखना है, उकर बर एक बड़े परेशानी ओमन ला झेले बर पड़त हवय। तो मौसम घलो खराब होवय तो किसान मन हवय तो ये धान खरीदी ला लेके, जोन मंडी खोले ला लेके ओमन के का विचार हवय, फसल ला काट के ले जा चुके हैं तो ओमन ला का परेशानी होथे, हमन ओमन ला खुद जानबोन, बातचीत करबोन किसान मन ले कि ओमन के का कुछ कहना है। तो हमर संग हवय, का नाम लिखथा आप? राजेंद्र कुमार कुर्रे। जी, राजेंद्र हमर संग हवय, तो हमन एमन ले बातचीत करबोन कि ओमन ला का परेशानी होवत हे। तो का परेशानी होवत हे? मौसम घलो खराब हे। मौसम खराब हे, अभी तो धान ला काट नहीं सकत हन, धान तो पूरा सूत गे हवय। अब मंडी भी खुले नहीं, अब कटवा भी देथन तो ओती धानो रखे के जगह नहीं है, कोला म, कोला भी गीला गला है अभी मौसम खराब म। तो मंडी ला कहीं ना कहीं 1 तारीख ले चालू करे जाही, तो एमा लेके आप मन के का विचार है, का मांग है आप मन की? 1 तारीख तक झन देख, हम दिसंबर तक पहिली ले खोल दे भाई, 15 तारीख तक एला लागू कर दे, किसान मन ले लेके जाबोन, हम बढ़िया मंडी में देबोन। रायपुर के फोरकास्ट के मुताबिक आज के दिन का रेन का फोरकास्ट है, वेरी लाइकली रेनफॉल होगी बिलासपुर संभाग में और कल से जो है मौसम सुधरने की पूरी पूरी आशंका है। कहीं ना कहीं जोन किसान हवय, ओमन के साफ तौर पे मांग हवय कि जोन फसल हवय, ओकर जोन, ओला बेचे बर मंडी ले जल्दी से जल्दी खोलय, ऐसे ही किसान मन के मांग हवय। तो कहीं ना कहीं ये एक बड़े समस्या प्रदेश में ये बात उठ जाथे कि ज्यादातर जोन हवय, किसान मन के उकर फसल ह इहाँ कट चुके हवय, तो सरकार ला घलोक, उकरो आगू एक बड़े सवाल हो जाथे कि जल्दी से जल्दी खुलना चाहिए। और कहीं ना कहीं मौसम बहुत ज़्यादा खराब होवय तो जोन किसान हवय ओमन ला घर म रखे बर समस्या होवत हवय कि कहाँ रखना है धान ला, जोन घर म ले जा चुके हवय, कट चुके हवय, ओला धान ला कहाँ रखना है, ये बड़े उकर आगू म एक सवाल हवय। और मौसम घलो खराब हवय तो ये मौसम म धान हवय वो हर भारी नुकसान होवत हवय। सूर्य प्रकाश सूर्यकांत, न्यूज़ 36, मस्तूरी।